श्री महाकाली महालक्ष्मी महातत्वे स्वरूपा श्री चंडी परदेवतायै नमः पीठस्थावादेवी देवताभ्यो नमः इति नीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरं शुद्धमाचरणीयं समर्पयामि नमस्करोमि माता महाराज्ञी की हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर मंत्रपुष्पं ओम निश्चित प्रेता भूत्वा धूयादाद्यमन्नहं आनन्दः कर्तमश्चैव चिक्लेत इति विश्रुताः पद्मानने पद्मौरु पद्माक्षे पद्मसम्भवे अश्वदाय च गोदायै धनदायै महाधने पुत्रपौत्रधनं धान्यं हस्त्यस्वाजापि गोरथम् चंद्राभां लक्ष्मी वीशानां सूर्याभां श्रियमेश्वरी धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्योधनं मदः वैनतेयसोमं पिबसोमं पिबतवृत्रः न क्रोधो न तमात्सर्यन्न लोभो नाशुभावतिः वर्षन्तु ते विभावनदिवाभ्यस्य विद्युतः श्री महाकाली महालक्ष्मी महातत्वे स्वरूपा श्री चंडी परदेवतायै नमः इति मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि।